बजरंग जी, एक घा मैं छत्तीसगढ़ी में गोठियावत हूँ। मैं जानना चाहत हूँ कि बलौदा बाजार तो ग्रामीण बाहुल्य माने क्षेत्र है, है ना? तो हमर छत्तीसगढ़ के जो छत्तीसगढ़िया भाई मन हे, बहिनी मन हे, कका काकी, चाचा चाची, मामा मामी, फूफा फूफी, जतको झिन हमर जो छत्तीसगढ़िया हमर जो मनखे मन हे, ओमन अगर आप कर आही, तो मैं ये जानना चाहत हूँ कि जैसे आप फर्राटेदार हिंदी बोलत हो, अंग्रेजी बोलत हो, तो मैं जानना चाहत हूँ कि बतौर अधिकारी आप ला छत्तीसगढ़ी में गोठियाए बर आवत हे कि नहीं, थोड़ा हमर जनता जनार्दन ला बताओ। नहीं, मैं छत्तीसगढ़ी में गोठिया डारथों। मोर जम्मो जोन फ्रेंड सर्कल हे, जम्मो मोर मित्र हे, सब झन छत्तीसगढ़ी में बात करथे, महूँ करथों। हाँ, प्रशासन में थोड़ा ऐसे हो जाथे कि हिंदी चलथे, सब झन हिंदी में गोठियाथे, त हमू मन हिंदी में बात करथन। नहीं, काबर ये प्रश्न मैं एकर बर पूछे कि भाई, अब मैं तो छत्तीसगढ़िया गायक हूँ, हमर छत्तीसगढ़ के भाई, छत्तीसगढ़ के माटी के सेवा करत हों, है ना? तो मनखे मन जानना चाहथे कि भाई, नितिन दुबे तो छत्तीसगढ़ी गाना गाथे, तो ओकर भाई तो अतके बड़े अधिकारी हे, तो वह अपन छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया मनखे बर सेवा करे बर वो छत्तीसगढ़ी बोली ला कतका प्रधानता देथे? तो आपके नजर में बतौर अधिकारी छत्तीसगढ़ी बोली के कतका मान्यता आप मन का? छत्तीसगढ़ी बोली के पूरा मान्यता हे। हमन गोठ बात करथन, दुख सुख साझा करथन, छत्तीसगढ़ी में बात करथन। लेकिन ये मामला में मोर नजरिया ह थोड़ा अलग हे। सेवा, अगर मोला जनता के सेवा करना हे, तो मैं छत्तीसगढ़ी में गोठियाहाँ, तो मैं जनता के सेवा कर लहाँ, एकर कोनो गारंटी नहीं हे। और मैं छत्तीसगढ़ी में बात करत हूँ, तेकर सेती मतलब सब झिन ला मैं सेवा दे दहाँ, तो एकरो गारंटी नहीं हे। वाह, बहुत बढ़िया बात। तो बोली भाषा के प्रेम अपन जगह हे। मतलब मोला ये लगत हे, आप ये कहना चाहत हो कि सिर्फ छत्तीसगढ़ी गोठियाना एक दिखावाबाजी टाइप के नहीं होना चाहिए। हाँ। सच में छत्तीसगढ़ के प्रति वो मन में वो आदर, वो सम्मान, छत्तीसगढ़ के बोली भाखा ले प्रेम होना चाहिए। हाँ। बिल्कुल होना चाहिए। जमीन से इंसान ला जुड़ के रहना चाहिए। लेकिन ये है कि जोन सेवा बर हमन आए हन, अगर मोर कना कोई ग्रामीण आथे जन दर्शन में, कलेक्टर जन दर्शन में, और हर बिल्कुल हिंदी नहीं गोठिया पावे, तो छत्तीसगढ़ी में गोठ बात करथे, तो मैं पूरा ओकर कना छत्तीसगढ़ी में बात करथों, ओकर समस्या ला सुनथों, और जतक जल्दी हो सके निराकरण करे के कोशिश करथों। लेकिन जोन जे भाषा में बात करथे, हमन वो आदमी कना वही भाषा में बात करथन। फोर्स नहीं करन कि तें ये भाषा ला बोल तबे तोर काम करबो। अब जैसे आईएएस अधिकारी मन हे, तो ओमन तो अखिल भारतीय सेवा के अधिकारी रथे। तो आप जम्मो जिला के कलेक्टर मन ला देख लिहा, 27 जिला के, कोनो यूपी के हे, कोनो बिहार के हे, कोनो तमिलनाडु के हे, ओमन कलेक्टर बन के जम्मो जिला ला चलावत हे। ओमन ला तो छत्तीसगढ़ी आए नहीं, नहीं आए, हाँ। ना ओमन गोठ बात कर सके। हाँ। लेकिन ओमन के मन में जज्बा है कि भाई मोला जिला चलाना है, ये जनता हमर भारत के जनता है। वाह। छत्तीसगढ़ के जनता तो है ही, लेकिन हमर भारत के जनता है। वाह। तो सबसे पहली जनता के समस्या क्या है, ओला सॉल्व करना है। वाह, बहुत बढ़िया। ये हर प्राथमिकता में रथे हमन के। चलो, आपसे बात करके बहुत अच्छा लगिस। बहुत झिन हमर जो युवा साथी हे, हमर मोर फैन मन हे, और छत्तीसगढ़ के नया नवयुवक जो कि प्रशासनिक सेवा में आना चाहत हे, और बतौर प्रशासनिक सेवा में बतौर डिप्टी कलेक्टर, नायब तहसीलदार, जो भी प्रशासनिक सेवा के पद हो, बतौर ओमे अपन कैरियर बना चाहत हे, तो आखिरी दो शब्द आप वो युवा मन ला आप का संदेश देना चाहत हो? मोर यही संदेश रही कि भाई अपन ऊपर विश्वास करा, अपन आप में विश्वास करा, और जो भी सपना आप मन देखत हा, जेन पद के भी, ओला पाए बर जतकी मेहनत करना है, जतकी पढ़ाई करना है, जतकी ध्यान लगाना है, ओला देवा। और डिस्ट्रैक्शन कम होए, आप मन के ध्यान इति उति के काम में नहीं भटके। और कहीं ना कहीं दिमाग में ये चीज जरूर रहना चाहिए कि मोला बड़े पद मिलही तो मैं ये काम अच्छा करहाँ, ये काम अच्छा करहाँ, जनता के सेवा करहाँ, चाहे इसने काम कर दहाँ कि पब्लिक के भला होई। कहीं ना कहीं दिमाग में ये सोच होना जरूरी है, तो ओमा एक ठी ईश्वर के आशीर्वाद जुड़ जाथे और काम में सफलता मिल जाथे देर सबेर। बहुत बढ़िया बजरंग जी, आपसे बात करके बहुत अच्छा लगिस। बतौर छोटे भाई तो मैं आप ला प्यार करत हूँ, लेकिन बतौर अधिकारी मैं आपके इज्जत करत हूँ। और हमर जतका मोर फैन मन और जतका नया नवयुवक मन के इच्छा रहिस कि मैं अपन छोटे भाई करा कुछ गोठियाऊँ, ओ मन के अनुभव आप मन करा साझा करूँ, तो ओकरे बारे वीडियो बनायो। तो अगर वीडियो पसंद आही तो अपन कमेंट बॉक्स में मोला बताहू। अउ कुछ अगर आप मन बजरंग सर से जानना चाहत हो या कोई आप ला कोई समस्या आवत हे तो आप बजरंग सर से का प्रश्न करना चाहत हो, कमेंट बॉक्स में मोला बता देव। तो बजरंग जी, काकरो कमेंट बॉक्स में कोई समस्या ही तो आप ओकर निदान करिहो कि नहीं करिहो? जी जी, मैं बिल्कुल जतका मोर क्षमता है, जतका मोर ज्ञान के स्तर है, मैं जवाब दहा और जितना संभव हो सके मैं समस्या के समाधान करा। ठीक है, बहुत अच्छा लगिस। जय जोहार, जय छत्तीसगढ़।